के हो? अरे आसाराम बाबू राम रहीम। अच्छा तू वही मन के चलना न बड़ा। ओहो लइका कहता कि सुनाए हमर जान ए करे जा हमर परान के फोफी तोहरा के जब जब हम देखी लानो हई दिलवे नु हो ए मुमताज भैया दिक्की यादव जी ये अचानक से हार्ट बीट बढ़ जाला धक धक धड़के लागेला लइका कहता कहे का ओहो ये बम्बैया बनारसी अंदाज हो लइका कहता मुमताज जी हमारे गार्जियन जी के द्वारा ये हजारों हजार रुपया देकर के सम्मानित किया गया लइका कहता है अरे गुजर ले नजरी से जाबुते गुजरिया गुजर ले नजरी से जाबुते गुजरिया धड़केला जोरे से अरे कहीं गो दिल बाटे सीना के भीतरिया कहीं गो दिल बाटे सीना के भीतरिया ओ दिन लागल कैसे रूप के भाव में ऐसे ना भाव में कैसे भाव में बस एकदम आजाद आजाद जी यादव ढब्बा आप जी के द्वारा पुनः ये 500 रुपया देकर के हौसला जाहिर किया गया कोटि कोटि बंदन आवाज ना सुना था नहीं भैया एकदम बैठी हम कोशिश करब कि साफ आवाज सुनाए बाबा के कहा बनावा बन बाबा आगे तनी मशीन देख लही अपन आवाज हमार क्लियर आवे तनी और उठा दे हमें भी ऐसा लगता कहे गुजर ले नजरी से जाबुते गुजरिया धड़केला जोरे से गुजर ले नजरी से जाबुते गुजरिया धड़केला जोरे से अरे कहीं गो दिल बाटे सीना के भीतरिया कहीं गो दिल बाटे सीना के भीतरिया ओ दिल लागल बतोरे से का हो ऐसे ना तनी भाव में आवो आजादो भाई का ये कहना बा तू हो लोगन के मन बानो हाँ भैया हाँ बोला लोगन तो लोगन के मन ना हगा का है हम जाना थी मन है लेकिन बोलत ना हो लोगन मेला देखे आइल हो वो लोगन अरे यहाँ देख लिया तो बड़ी भारी पड़ जाई आवा भाव में हो जाए भाई और से बड़ा फ्लेवर देख ली हाँ तनी हमारा उरी हेलो बाइक सही है आवा हिलई है लेकिन गिरई है मत का हो अरे मैं कवा भैया ई मायक ना गिरी ई बढ़िया से उ दद्दा का मायक है अरे गिर जाई तो बहे लगी भैया का बहे लगी अरे भैया हमार कपार फूट गए खून बहे लगी देखिए चिकन कपार खून बहे लगी निकल बतावा संभर के रहा आओ तो लइका तो है मृगनरी जस नैना मिलन बाटे ए ओठावा पर मुस्कान खिलल बाटे ए हो पोरे पोरे मधु के बगरिया
और ये हमारे मुमताज भैया आप जी के द्वारा यह पुनः हजारों हजार रुपया दे करके